चली गई जहिया से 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 सैया हो देवरा पढ़ावता कहरा ये सैया देवरा पढ़ावता कहरा ये सैया देवरा पढ़ावता जय हो कहरा ये सैया देवरा पढ़ावता कब कब क ख ग घ यरल पढ़ावेला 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 पजरा बोला के हाथ में कलम धरावेला पजरा बोला के हाथ में कलम धरावेला पजरा बोला के हाथ में पजरा बोला के हाथ में कलम धरावेला कब कब ए बी सी डी कब कब ए बी सी डी कब कब ए बी सी डी कब कब ABCD कब कब ए बी सी डी कब का कहारा केवला पढ़ावेला कहरा ये सैया तेरा पढ़ावेला कहरा ये सैया कब कब ए बी सी डी कब कब ए बी सी डी कब कब ABCD कब कब पैसा ली पहले देखी लयदारी पर देखी तो आउरली चली हमरा अनिल भैया के तरफ से माल हेने जे नहीं खावत देखो 1000 के पुरस्कार मिलल चली हमनी के तरफ से नमस्कार बा तो कबो कबो ए बी सी डी कबो कबो पहाड़ा लड़ाओ पढ़ावेला का कहरा ये सैया देवरा पढ़ावेला कहरा ये सैया पढ़ के बहाना हमसे कौन छेड़खानी पढ़े के बहाना हमसे करे छे पढ़ के बहाना हमसे कौन छेड़खानी पढ़े के बहाना हमसे करे छे कहला कि भौजी गजब तोर जवानी कहला कि भौजी कहला कि भौजी हाय गजब तोर जवानी कहला कि भौजी कोरा में सुता के मुना कोरा में सुता के मुना कोरा में सुता के मुआना कोरा में सुता के मुआना ओरा में सुता के मुआना सुतावे ना या खारा देवरा पढ़ावेला का कहना ये सैया तेरा पढ़ावेला कहरा ये सैया देवरा पढ़ावेला का कहना ये सैया देवरा पढ़ावेला चढ़ल जवानी मद होश रहे जो
हवा